देखो मया ला बड़े पापा के। मया ला चिन्ह नहीं, बड़ी माँ की के। जय जोहार संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी ब्लॉग मा। तो संगवारी हो ना, मस्त हरियाली भरे के साथ स्वागत है आप मन के, है नी। अउ हमार बहिनी के आज सगाई हरे, मतलब हमार बुआ के बेटी के। तो सगाई के वीडियो आप मन ला पता नहीं, हो सकथे देखे ला मिल सकथे। हाँ, हमन हा मिलबो सगाई वाला हे में, अउ सब तैयार हो चुके हे, हमन सब जाने ही वाला हन, सब बंद करत हे दरवाजा ला। अउ भोलेनाथ की कृपा से सब अच्छा हो, सब अच्छा अच्छा संपन्न हो, है नी। भगवान भोलेनाथ जो है मोर बहिनी जो सगाई होथे ओकर ऊपर कृपा बनाए रखे। अउ मस्त, अउ मोर बेटी संग हमन फोटो वोटो खिंचवाथे। मोर बेटी ला दूसरा फ्रॉक पहना रहे हो, फिर ओला चेंज करे हो संगवारी हो। आप मन ला देखो आगे क्लिप में, फिर आप मन ला पता चल जाही। ठीक, फोटो वोटो लेवत हे। चलो, महूँ एक ठन क्लिप ले लेथों ओकरे संग। संगवारी हो, हो गए तैयार है, देखो, मैं हो गई हूँ फाइनल रेडी। ये नीचे से, ये नीचे से ऊपर। चूड़ी, चूड़ी मजा न लेगी, न लेगी भाई कंगन, मजा न लेगी। मोर बेटी भी तैयार हो गई, देखो। परी परी है एक परी जो कि बहुत रो रही। अउ रानी दीदी भी तैयार हो गए, पूरा फुल खाए कना बाचे थोड़ा। अउ दिशा बहन भी तैयार हो गए, पूरा दरवाजा बंद करके सब जाबो। हाँ, गलत सेट के डिब्बा रिहिस ते कहाँ ले दिखत नहीं। गलत से हम नहीं रहन, तब यहाँ रूम ला भी निकलन, तब भी घुसत नहीं है। हाय। सही? मोर दवाई निकल, दवाई डब्बा। और गलत सेट के डब्बा कहाँ चल दिख रहा है? मैं लाऊं रे। ये देख, कहाँ है? देखना नहीं है। पैसा है, हम पैसा नहीं है, सामान नहीं है। गलत सेट देखना रे, नहीं दिखत रे इसमें। ये जिसने होते जल्दबाजी, चीज बोले नहीं है। ये दे हम, अच्छा, यहाँ दे। तो हमर बेटी के कपड़ा बदल दे जी, फाकू ला ना बेटू, गर्मा दिन में बेटू फाकू में, ओकर रभक में चटका दी तंग खजवात रही होई ना बेटी, हम बदल दे। अगर मौसी देखो डायल। हाँ। चलो बेटू, जाएंगे क्या? चलो। बहुत छाने मोछी लगा बेटू के। अब खेले लगिस हे, नहीं तो इतना रोवत रहिस, फ्रॉक पहने रहिस त, परी वाला फ्रॉक पहने रहिस त रोवत रहिस, कैसे परी साक्षी बताए ला। भारी चिंता करथे ओकर मौसी ह, बदल फ्रॉक ला भाई रोवत हे कहाथे। त देख बदलिस त चुप हो गे। अब खेले लगे वाकई में, हाँ। लइका मन ला ना सिंपल पहनाते ही ठीक है। देखी के बाद अति फोटो वोटो क्लिक चले बूता चलत हे। मोर एक आठ ठा क्लिक मरवाहूँ, फोटो तो खींच दो ना लइका हो। आगे गाड़ी, तो चलो जाथन सबके निकल के। ये देख गाड़ी आ चुके हैं, लग गए हैं। पता नहीं शायद देखा कई परिवार के हरे। चलो, चलो। चलो, हमर स्मार्ट भाई को देखो, कई स्मार्ट। यो ब्रो, कहना रे। तो शर्माथे, बाकी तरी करथे भाई, लेकिन सही नहीं। चल रे, मोर लइका पास बैठे रहा। बैठ भैया। ओ, वीडियो बनाते रहो, जगह पोकरा लो थी मैं बैठ के। चलो, कैसे बता दी? आगू माँ के। पहुँच गए, मोर लइका पहली पास में। संगवारी हो, चलथन अब अंदर, चलो। संगवारी हो, आगे हन छवि ला पूछत हे ओकर मामी हा, त पा हे ओकर नानी हा। अच्छा जुड़ गया, अच्छा जुड़ गया। छवि ला पूछत हे ओकर मामी हा, त पा हे ओकर नानी हा। अब ये का पियत, का है रे, शिकंजी बोले इसका, शिकंजी, बड़ा टेस्ट लगत हे। एक नंबर है। हाँ, जलजीरा। हाँ, वाओ, how test. आहे ओकर नानी हा, ले, ये फोटो, ये फोटो संग में, ये दे सब ओकर नानी है। रोवत हे। हाँ, क्या हुआ? फ्रॉक में अब्बड़ रोवत हे, त फिर एला पहिना हूँ। ऑटो हर आगे देखो, पूरा व्यवस्था फुल करत हे। क्या हुआ बेबी, क्या हुआ? नाश्ता में पता नहीं मंचूरियन है, ये शायद नूडल्स मिले थे, तो चलो हम वो माने दे, हो गए थाली लेके रेडी। चलो चलथन आगे। बड़े बड़े बहुत चम्मच में। ये हमारे हमर दीदी घलो आगे। बस, बस। चलो, चल। कति हो? ये मोर दीदी मन ह। चलो, पार्टी। त संगवारी हो, नाश्ता में दे मंचूरियन अउ चाउमीन बने हे। चाउमीन अच्छा लगत रहिसे, अउ मंचूरियन मैं तो पहली बार खाओं, त पहली बार खाओं, ओकर हिसाब से बहुत ठीक बने रहिसे। अउ सबो झन खात हन, हमर सबो बहिनी ह, साक्षी, अउ सबो, सब झन खात रहिसे निकी नाश्ता। आगे देखो आप मन। मोर पुचकी बेटी फोटो खींचत हे। रान दे प्राची, ले बैठा, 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 बैठा। ओकर बड़े पापा खींचत हे। ए, देखो, देखो, मया ला बड़े पापा के। मम्मा, इधर, इधर, यू, जाओ। हाँ, जाओ, जाओ बेटी। हंस दे, हंस दे, हंस दे, हाँ, हंस दे, हंस दे। ये एक ठन नहीं खींचे इसका, बैठा क्या? ए, देख, तब आही फोटो, बाद में दिखाबो। हो, एती फोटो वोटो शूट चलत हे। देखो, सब झन बैठे, जीजू, दीदी, चाचा, छोटे चाचा, फिर हमर बुआ, फिर बुआ, फिर अहुती बुआ, फिर हमर चाची। अउ ए ह बुआ रे का? हाँ, बुआ अच्छा रे। बुआ अच्छा है ना? अउ ओती आगे के मला नहीं जानो संगवारी हो, होही रिश्तेदार ही। अउ मोर बेटी एका घोंडैया मार मार के खेलत हे, जो कि कोई बात नहीं, खेलत हे। वो खेले जबर रोवत रहिस त खेलन दे भाई ओला, है नी? गोदी में रोथे तेकर ले खेलन दे ओला। ए मिष्टी, दे दे उसको, दे उसको, उसको दे। हाँ, खिला, खिला, बहना को खिला। हमर दूसरा बहिनी फोटो क्लिक करत हे भाटो को। साक्षी, अउ ये जो नया जीजू बनही वो ह का है, मतलब फोटो शूट ला देखा। का घूमने जाना हो, नाचो। रानी जेठानी फोटो खिंचाथे। या तो हल्का से, हाँ। ठीक। ठीक है, वन, टू, थ्री। ये रे। संगवारी हो, फोटो खिंचाई बुता चलत हे। अब हम भाई संग फोटो खिंचाबो। भाई कहिथे छे, चलो मोटा फोटो खिंचाओ, ठीक है। खाना फिर सब हो गया, यानी कि नाश्ता होए, खाना भी बाकी, पिक्चर भी पर बाकी, सगाई होना ही बाकी। आजा रानी, आजा। आजा। ये भौजी हमार देखो। बेबी, नहीं तो कौन पाए तोला? नवरात्रि के समय नहीं पर मिल पाता, अभी पावा सब। उधर देख, उधर, उधर, उधर। मेरी बेबी कैसी हो रही है? अरे मौसी की सगाई देखेंगे, मौसी की सगाई देखेंगे नहीं। वो देखो, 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 मौसी तैयार हो गई है। मौसी की सगाई देखेगी बेटी। हाँ, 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 हाँ। नहीं, नीचे में खेलेगी बेबी। अरे, तो इतना भीड़ में कैसे बताऊँ भाई तोला? बिच्चे रोवत इस गोदी में कैसे खेले लग गए। ला तो बेटी, ला तो, रुक मैं ला तो, रुक मैं ला तो वो। ये देख, खेले बर रोवत रहिस, हवा में उड़िया जाथे। अउ एदे सब झन बैठे हे। मोर बेटी हे तो खेलते छे भाई। ओ देखा, खिलात ओकर बड़े पापा के, ओकर नानी। दे दे, दे दे ओला, दे दे। देख, पकड़ी हो। मोर बेटी ह अभी कांदा खावत हे। वो जो त्रिकोण वाला होथे ना, आलू चिप्स टाइप के, सब मेहमान बैठे हे। एती भी सब मेहमान बैठे, अउ ये आगे सामने में हीरो हीरोइन, एती में चाची, चाची, बुआ मन सब। ये बस शुरू से आखिर तक एक जगह बैठे। आज के जबरदस्त है। हाँ, वाह रे। जान के खवात या। दे मत चाव ना गए, दे वो देख खवात हे। ए, देखो, देखो, मोर बेटी के मया, देख, चिन्ह दे बड़ी माँ की। वाह, वाह। अउ मजा, दिनेश। अरे, अउ आवाज में मजा आथे, आवाज में। एती देखो, वीडियो शूट होवत हे। हाँ, दे। कैप्चर कर ले, देख, लेन खवा, लेन खवा के नहीं। ओ दे, ओ, दे, फेंक दे, जा, तुम्हारा जूठा हो गया, मैं नहीं खाऊंगा, कहाथे। देख रहे हो, देख रहे हो? देख रहे हो, देख रहे हो? गजब बेइज्जती, गजब। समझ रहे हो, समझ रहे हो, ये लोग मेरे जल रहे हैं, जल रहे हैं। और अभी भी ये सोच के हंस रहा है कि सबके साथ साक्षी का बेटा कर दिया। ये बर्थडे केक, चलो, चख के देखन, टेस्ट करके। दो, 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 खाना खाओ। सब खोजो, खोजो, एला वाला। खाना खाए के चालू भी हो गए, सब खाना खा। मेरे भाई मन खावा। ठीक बने? ठीक ना, मैं आधा, ठीक बना ना। हो गए, खींच डाले मैं, हाँ। कैसे, कैसे आई, कैसे, कैसे? संगवारी हो, 8:30, 9 कुछ बजने वाला है। मोर लइका सोए तब तक मैं चलो खाना वाना खा लेता हूँ ज़्यादा। मोर लइका अभी सो हेबे, दीदी भाभी जो भी हो रखा था पूरा। ये सब डिश हेबे खाना पीना में, चना आलू का का पता नहीं, आगे पता चलही। रायता, ये देख डूबेगा, निकाले तो नहीं, कोनो नहीं निकाले, मोला पता है। ये चावल निकाले थे मैं थोड़ा से। ये ऐसे रोटी भी निकाले, फिर सब्जी वब्जी निकाल दिखाऊँ अपन ला। देखो रोटी है थी, मस्त है। दो ठो निकाले थे, दो ठो है कि आधा आधा कर दे। दाल है। हाँ, दाल जो कि बहुत गाढ़ा है, एमा दीदी ह लोग निकाला थे खाना खाए बर। मैं उल्टा, मैं पहली, रुक, रुक बहन, रुक ना, रुक ना। ये मैं यहाँ सब पहले खाना निकालना, फिर आगे होती सब्जी वब्जी निकाले बर। ये पनीर हरे, दिखत ही नहीं है, ग्रेवी इतना है। तो ये देख, खाना पीना चलत हे। अउ एती बैठे एक झन सब्सक्राइबर बहिनी, जल्दी वो खाना पीना खात हे, अगर मुझे चलत हे। सुनाबो ना, अतना का जल्दी है। आलू वाला। संगवारी हो, हो गे खाना पीना हमर मन के। अउ ठलहा बैठे ना, अउ मोर बेटी ह खेलत खेलात हे। ओकर दीदी खेलात हे, देखो मिष्टी ह। दे दे चम्मच उसे दे दे। हाँ, देखो, ये उठिस त दाल पिया हूँ, फिर खेले लगे। अउ सब एती बैठे खा पी के, कोई कोई मन बचे त मन खावत हे। एती बर सब। देख, देख, देख। ए दे, दे, दे। एक जगह, एक जगह, एक जगह। दिखत नहीं संगवारी। चलो अब घर चलते हैं, मैं वो तो खाना पीना, मौज मस्ती, मोर लइका भी अब हो गया सोए बेरा। वैशाली है। घर जाएंगे। वैशाली। यहाँ पे संगी हो, आगे हमन ह घर, अउ सबके जो है थोथना उतर गए है, यानी कि अब थोड़ा मन उब चुके हैं कि अब मैं तो उब गए हूँ, बस सब निकालो, बस गरू गरू लागे, कान पिरा गे दादा। सब अब अपन पहली वाला जो बिना मेकअप वाला रहिस ना, वो वाला रूप में आ जाही, तो आप मन देखो। देखो नहीं, और नहीं दिखाना है मोला भी। अउ वो हमन तो घर आ गए ना, और सब ओकर जो भी सगुन के रूप में दे, सब ए दे हेबे ई जगह, तेला दिखात हूँ मैं। मतलब फल वगैरह मने सब झोला में भरा है, लड्डू है, और का का फल है, केला फल अलग रखा है, ओकर चॉकलेट के पता नहीं कहाँ चल दिस, अंदर चल दिस फ्रिज में शायद, तो पूरा पिघले लग गिस हो। और मोर बेटी का खेलत हे, एक खेले बर रोवत रहिस, भगवान है, देख नीचे में सुता दे तो कैसे खेलत हे, और वहाँ गोदी गोदी में रोए लग गे रहिस। तो चलो ठीक है, बस आज की वीडियो बस इतनी ही। कैसे लगिस कमेंट में जरूर बता दू, बधाई दे दू हमार बहनी ला, और मतलब वीडियो लाइक कर दू, कमेंट कर दू प्यारा प्यारा, और शेयर कर दू, और चैनल में सब्सक्राइब कर दू। चलो ठीक, चलो मिलो अब ये वीडियो में, नवा वीडियो में, नवा व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद, शुभ रात्रि।